अउ सखा? या सखा, बइठा, बइठा, सखा, बइठा। हाँ, सखा, भारी मिठात रहिस हो। यही कइसे नहीं सखा, एकदम स्पेशल ढंग से रांधे रहेंव मैं, हाँ। सखा, महू ला बता दे ना, महू रांधिहां। नहीं भइगे, रहन दे वो, तैं भइगे। बता ना वो, बता ना वो। हाँ, हाँ, ले चल, चल बता, चल बता। सबसे पहिली ना कुकुर के जुठहा दार ला ना ले लेना हे, जाने। ओला धोना नहीं हे, लेकिन धोना नहीं हे। हाँ, धोए बिना कइसे पीसबो जुठहा दार ला कुकुर के? धोबे मतलब स्वाद खतम। क्या सोच है रे तेरी? बैरी तो का बतात मैं। ले, ले, बता ना वो। हाँ, हाँ, तो इसने ध्यान से सुना भाई। हाँ। अरे बैरी, धोबे ना तो ओकर स्वाद खतम हो जाही, जुठहा के तो ओकर स्वाद रहिथे। मानना पड़ेगा। स्पेशल इसकी रेसिपी ले बतात हस, मैं दू चार झन बुलात हंव। ए दउआ, आवा तो, आवा तो। का होगे बतावा? ध्यान से सुना, का कहत हे तेला। अब तुंहर दार पिसा गे ना, ओकर बाद तुंहर बंगला पत्ता ले। हाँ, कोचई पत्ता में तो एहर साग ला रांधथे। ई ह तो गणित हे वो, तुमला ना बंगला पत्ता डालना हे, कोचई पत्ता नहीं डालना हे। हाँ, हाँ, हाँ। अब कढ़ाई लिहा, कढ़ाई में डाबर आमला तेल डाल। साग में डाबर आमला? वो तो मुड़ी में लगाय के तेल हे। एकरे बर तेकर साग ह मिठाथे रे। अच्छा। तेल गरम होए के बाद में ना, जइसे हमन सरसों तेल में जीरा डालथन ना, उसने डाबर आमला तेल में अत्ता कुन, अत्ता कुन जुहा डाल देना, अत्ता कुन। ओ भाई! जुहा डारही हो आज साग में। मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। चुपचाप रहा रे, वही में भलाई हवय। जुहा डरा गे ना, फोरन होगे समझा। अब मसाला तैयार करना हे। सबसे पहले हमन ला प्याज डालना हे ओमा। अब ओमा हल्दी, मिर्चा, धनिया डाल के ओला खो देना हे अउ छोड़ देना हे। अउ नून? लेवा जावा भाई, तुम लोग ये बताही जावा। चुपचाप नहीं रहना तुमन लेबे। हव, त नून बिना साग ह तो ओमा नॉर्मल नून नहीं डालना हे, ओमा पदई नून डालना हे, पदई वाला। मसाला तैयार होगे ना, हाँ, त अब मही डाल देना हे अउ इडहर ला ओमा डुबो देना हे। अब चूर जाही तेकर आराम से खा। लेकिन तुंहर साग ह भक्कम मिठाइस हो। ए, मही ह बसना गे रहिस तेकर हे, नहीं तो देखे रहिते स्वाद ला। बसना मही संग ना। गजब बेइज्जती। चल, चल, चल। ए, काय? ए बुधवारिन, राम राम हो बुधवारिन। समझ रहे हो? हाँ, राम राम जी, राम। समझ रहे हो आप? हाँ, समझ रहे हो? डौका के हाथ ला का होगे, कलेक्ट बढ़िया रहिथे। ए सखा, तुंहर साग ह अतना मिठाइस हे कि ओ हाथ ला चाटत चाटत हाथ ला चाट डारिस। का बताऊं तोला, तोर साग ह अतना मिठात रहिस कि पानी ह दारू सही लागत रहिस हे। लेवा आंटी ला साग वाग नहीं देवा भाई के। कुकरी साग ले दे दिया हो, कुकरी साग ला। हाँ, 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 लेवा ना। तो जात ना भी है। एड़हर साग में तो ये हाल हे, कुकरी साग में भगवान जाना कुछु नहीं बाँचे।